JSW, Jindal has violated all the norms. 15, 16, 16, 17, 17, 18. Teen Orsa, they have handled 10 million metric ton. There has a show cause that has gone. This government is sleeping. Nothing has been done to recover that amount. Yeah, एक fraud. जे लास्ट टाइम एक मिनिट हांव फॅक्ट आहा तें उलयता मान्य मुखेलमंत्री तुवें आमकां सांगपाक जाय की जेन्ना तुका खबर आहा की ह्याच 14 नोव्हेंबर you received a complaint. Goa State Pollution Control Board received a complaint saying that environmental clearance is not there. The way they are handling आज जे क्वांटम मुर्मुगांव पोर्टान जेन्ना हँडल जाता स्पीकर आसा हितून चोयल्यार पयले सुवातेर हो प्रश्न जो पार्लिमेंटा एक आन्सर आणि तुगेलो दुसरो आन्सर. हे मुर्मुगांव पोर्ट अथॉरिटी इज बिकम अ स्टेट विदिन अ स्टेट. देर इज नो कंट्रोल ऑफ द स्टेट गव्हर्नमेंट. MLAs आर नॉट अलाउड एक्सेस. ही इलिगॅलिटी जे जिंदाला झाली या सरकारान कितें केलें कितली रिकवरी केली 4 महिने झाले. Did you recover? Is there a legal notice that is sent? AG is sleeping with that file. It is sent for legal view. He is sleeping on it. So much loss. म्हणजे गोंयकारान कोळसो खावप. Speaker sir. गोंयकारान कोळसो खावप. हांव खबर करता मुगेले. It is a matter is sub judice. Because sir. करपा खातीर already matter sub judice आसा. आमी सब जुडिसच्या नावान सब जुडिस त्यांका स्टे ना केसली सांगता पयली एक मिनिट हांगासर कोण कोणाक मिसगाईड करिना. सर सांगला पयली त्यांनी हेचो उल्लेख केला इट बथ नंबर 5 and 5A and 5-6A दोन बथ नंबर 7 आणि मोरीन डॉल्फिनाच्या 1, 2 and 3 हे तीन वेगवेगळ्या आता क्लियर केला. मोरीन डॉल्फिनाक लागला नोटिफिकेशन 2006 त्या खातीर हे दोन्ही जे आहात त्यांनी EC क्लिअरन्स घेतला. त्याची सांगता केस पयली ती मॅटर सुप्रीम कोर्टात आसा आणि सुप्रीम कोर्टात फायनल जायना फुडें आमी रिकव्हरी करतले. ग्रीन सेस स्टायला गोवा स्टेटीत एकूच ग्रीन सेस घेता आणि आम्ही बी उरलेला तो ग्रीन सेस घेवपी पुराय देशात आणि दुसरी खंयची स्टेट ना. त्या खातीर सांगता आम्ही त्यांचोय बी जो ग्रीन सेस घेतले. माननीय मुख्यमंत्री हो आन्सर जो तुगेलो हा वेस्ट ऑफ ब्रेक वॉटर. Why this much in the last 10 years there has been so many metric tons of coal handled? Why have you not put that in your answer? Why are you taka EC Goa State Pollution Control Board 14 नोव्हेंबराक कंप्लेंट दिलेली आसा. कंप्लेंटची कॉपी I will place on the table of the house. स्पीकर सर illegal दिला तेका तितूर क्लियर कट तेका 3 वर्षाचो रेकॉर्ड दिला त्यांनी काढून पळोवचो. आन्सर हे रॉंग आहे. हे रॉंग आहे. इलेक्शन बी वाच स्पीकर सर आन्सर वाच. इलेक्शन बी वाच. तुका इलेक्शन बी वाच. स्पीकर सर मातशे मुखेलमंत्री बाब सोकाणी रागार जायनाका. गोड गोड बोला मातशे आयक. आता सध्या हांवें सांगला व्हेरी क्लियरली वेस्ट ऑफ ब्रेक वॉटर हिंगा कोल आणि कोक एक्टिविटी चलता म्हणून केंद्र सरकार सांगता. हे डबल इंजिन सरकार दुसरे राज्याचे सरकार हेजेर एक्टिविटी आहा म्हणून हे तुमगेले आन्सरान ना. हिंगा तू कारवाई करतलो. आय एम टेलिंग यू दॅट दिस पर्टिक्युलर सॅप डज नॉट हॅव EC. It does not have EC. Speaker sir, it is in dolphin. It is in marine dolphin and it is a EI notification 2006. अरे वेस्ट ऑफ ब्रेक वॉटर. वेस्ट ऑफ ब्रेक वॉटर चे उलोय. वेस्ट ऑफ ब्रेक वॉटर. स्पीकर सर वो जाय कोणाकू. स्पीकर सर वो कोर्सो जाय कोणाकू. आमको गोंयकारा नाका कोर्सो. सर वो कोर्सो आमको नाका. लेक मनोहर पर्रीकरान सांगलो कोर्स बोन कोतो म्हणून कोर्स तू आनी कितें हाडा. स्पीकर सर हांव सरकार गोंय तुम सागर माला प्रोजेक्ट अटॅक कोरिसा लागून वाडीना तुम्ही मनोहर पर्रीकर व्हडलें नांव कितें मनोहर पर्रीकर तू मनोहर पर्रीकरान सांगिल्ले काँग्रेसात
काँग्रेसात देवले बीजेपी कोर्स बंद करतो स्पीकर सर, काँग्रेस स्पीकर सर, काँग्रेसात देवले बीजेपी बीजेपी आता कोर्स वाढवतोय स्पीकर सर हे कोर्स वाढवतोय गोया काबार होतोय कोणी चालवा स्पीकर सर, गोयकारांना नोट करपाचे स्पीकर सर गोयकारांना नोट करपाचे हे गोयकारांना नोट करपाचे कोर्स हाडय बीजेपी सरकार कोर्स हाडा गोंय काबार करपाक मनोहर पर्रीकरान सांगिल्ले कोर्स बंद करतो म्हणून कोर्स बंद करतो म्हणून एक सरकार हेंग मॅन्डेट दिल्ली कोर्स बंद करपाक हेंग मॅन्डेट दिल्ली ओय ना स्पीकर स्पीकर सर, आम्ही सुरूच नवीन योजना आणली. पहिले ऐकून घ्या सांगता गोंयकारांनी बीजेपी सरकार हाडलो कोर्स माननीय बंद आमदार करतो सगळं ऐकून घ्या सांगता गोंयकारांनी बीजेपी सरकार हाडलो कोर्स बंद करतो म्हणून मनोहर पर्रीकरान सांगिल्ले कोर्स बंद करतो म्हणून एकटो उलयल्यार बरें आसा. स्पीकर सर कोणा लागून कोताय बंद करे कोर्स बंद करे कोर्स बंद करे गोवा डजंट नीड अरे स्पीकर सर संकल्प मुझ फेवर उलयतलो कोर्स बंद करपा उलयतलो स्पीकर उलयतलो Speaker sir, Honorable Chief Minister आमका answer दिला. Will you look into the consent? It is a violation as per the Environmental Act. जे पट complaint दिलेली आसा 14 नोव्हेंबराक. Your answer that has been given as per the RTI. RTI itself says that there is no environmental clearance in the record. Check your RTI. One second, let me finish. I'm not simply shooting in the air. RTI हा RTI चेर मेन्शन केला की एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स ऑर्डरांक ना. नंबर 2 हिंगा जेन्ना इतले कोटीचे जेन्ना मिलियन टन एक्सपोर्ट जाता आणि एक आन्सर जेन्ना सरकार सांगता 3 कोडे दुसरे सरकार सांगता 5 कोडे. आय मेक अ चार्ज दॅट वेस्ट ऑफ ब्रेक वॉटर ऍक्टिव्हिटी जाता आमदार आता भितर घेयना तेजेर तू इन्क्वायरी करतलो. युअर फिगर्स of export of coal done by your Goa State Pollution Control Board एक फिगर हा आणि दिल्लीच्या एक दुसरो फिगर हा. Why is this discrepancy? सारखे ताळमेळ जायना. आता एकूच मिनिट म्हणजे ऐका. The Goa State Pollution Control Board has not permitted Southwest Port Limited or Adani Marmagua Port Terminal to handle the additional quantity of coal or coke above what is permitted by the board in 2012. हाज्या वयर कांयच आम्ही परमिट करू ना. JSW केला ना करू कित करू ना तू लास्ट टाइम असं आन्सर दिला स्पीकर सर चीफ मिनिस्टर सांगला स्पीकर सर ऑलरेडी 10 मिलियन मेट्रिक टन 16 17 17 18 19 मिलियनच्या भायर आणि अकॉर्डिंग टू द EI नोटिफिकेशन ऑफ द 2006 तांका इसी लागा ना. स्पीकर सर very clear मुख्यमंत्री बाप very clear तुझे आमच्या सांगचे तुगेले फिगर एक आणि दुसरे आमचे फिगर दुसरे कित्याक. मार्मागुआ पोर्ट ऑथॉरिटी This is basically of speaker sir, this is environment violationचे नॉर्माचे हाल केलेले आसा. स्पीकर सर हेल्थ स्टडी फॉर इम्पॅक्ट ऑफ द कम्युनिटी स्पीकर सर ऑब्जेक्ट स्टडी किती आसा नंबर 10 आणि 11 ना स्पीकर सर 10 आणि 11 ICMR नॅशनल ऑक्युपेशनल हेल्थ अहमदाबाद टायम जालो दिसता टायम जालो हय बरोबर आहा टायम जालो त्या खातीर टायम जालो हय आयज एक परत फोटो येवपाक जायो उलोवंक आसा स्पीकर सर आम्ही ICMR ऑक्युपेशनल हेल्थ अहमदाबाद हाजेर regular to estimate that prevalence of the obstructive and restrictive respiratory abnormalities among the coal handling workers and residents living near coal handling port to determine the level of the heavy metals in biological samples, the blood, urine, coal handling workers are nearby residents, and to assess the socio-demographic characteristics in a general health status of the coal handling workers and the surrounding community, and to study the healthcare by seeking the behavior and health-related expenditure for the targeting populations, to compare the health parameters and expose the population, the coal workers nearby, with the suitable control, to prevent the recommendation to the improving the health condition is based on this study. Speaker sir, I am placing on the table of the house. आम्ही जो रिकॉर्ड केला त्या आपण त्या रिकॉर्डाचेर घेवचे स्पीकर सर
आम्ही आमच्या सरकारान कितें कितें केला कसो करपा जाय हे रिकॉर्डाचेर घे ताजेर येवनी स्पिकर सर हांव फूल हँडलिंगा खातीर आमी केल्ले कॉपी ऑन रिकॉर्ड येवच्यो ह्यो रिकॉर्डाचेर दिता स्पिकर सर हे रिकॉर्डाचेर येवपाची गरज आसा स्पिकर सर ह्या पोर्टाक फाटल्या 5 वर्सांक जो कितें रिकॉर्ड आसा तोय रिकॉर्डाचेर घेवचो हे हांव ते मुद्दामून सांगता कारण स्पिकर सर हावजाक मिसगायड करपाच्या म्हणून हांवें हे सगळे रिकॉर्डाचेर हाडटा आणि हे सगळे जे आहा हे रिकॉर्डाचेर हाडप अत्यंत गरजेचे आसा आणि म्हणून स्पिकर सर 5 नॉटिकल मायंड हे हाडटा आणि 2012 पासून आतापर्यंत कितलो आम्ही फुडलो बिझनेस घेऊया आम्ही फुडलो बिझनेस घेऊया शून्यकाळ उल्लेख श्री अलेक्स रेजिनाल्डो The attention of the House is drawn to the concern of my constituents that they are not receiving